राम राम आज हम मृत्युंजय स्तवन का पाठ करेंगे जिसे मारकंडे जी जो महामुनि कंडो ऋषि के पुत्र थे उन्होंने भगवान शिव का मार्कंडेश्वर लिंग स्थापित करकर उनके समक्ष भगवान शिव को प्रसन्न करने हेतु इस मृत्युंजय स्तवन का पाठ किया था स्वयं महर्षि वशिष्ठ जी कहते हैं कि मारकंडे जी के द्वारा जो ये रचित सवन है इसका पाठ जो भी भगवान शंकर जी के समीप विश्वास पूर्वक पाठ करता है उसे मृत्यु का कोई भय नहीं रहता हमें अवश्य इस पाठ को करना चाहिए इसीलिए आज हम इस पाठ को शुद्धता से करते हैं रत्न सानुशरासनम शरासनम रजिताद्रि निकेतनम शिञ्जिनीकृतपन्नगीश्वरमच्युता नलसायकम् क्षिप्रदग्धपुरत्रयम् त्रिदशालयैरभिवन्दितम् चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः पञ्च पादप पुष्प गन्धि पदाम्बुज द्वयशोभितम् भाल लोचन जात पावकदग्दमन्मथ विग्रहम् भस्मदीग्ध कलीवरम् भवनाशिनम् भवमव्ययम् चन्द्रशेखरमाश्रये मम किम् करिष्यति वै यमः मत्तवारणमुख्यचर्म कृतोत्तरीय मनोहरम् पङ्कजासन पद्मलोचनपूजिताङ्ग्रि सरोरुहम् देवसिद्धतरङ्गिणि करसिक्तशीतजटाधरम् चन्द्रशिखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः कुण्डलीकृत कुण्डलीश्वर कुण्डलम् नारदादिमुनीश्वरस्तुत वैभवं भुवनीश्वरम् अन्धकान्तकमाश्रित मरपादपं शमनान्तकम् चन्द्रशिखरमाश्रयि मम किं करिष्यति वै यक्षराजसखं भगाक्षिहरं हरम् भुजङ्ग विभूषणम् शैलराजसुता परिष्कृतचारुवामकलीवरम् क्ष्वेड नीलगलम् परश्वधारिणम् मृगधारिणम् चन्द्रशिखरमाश्रये मम किं करिष्यति वै भेषजम् मखिलापदामपरा पहारिणम् दक्षयज्ञविनाशिनं त्रिगुणात्मकं त्रिविलोचनम् भुक्तिमुक्तिफलप्रदं निखिलागसङ्गनिबर्हणम् चन्द्रशिखरमाश्रये मम किं करिष्यति वै यमः भक्तवत्सलमर्चतां निधिमक्षयं हरिदम्बरम् सर्वभूतपतिं परात्परमप्रमेय मानुपमम् भूमिवारि न भो हुताशन सोमपालितस्वाकृतिं चन्द्रशेखरमाश्रये मम किं करिष्यति वै विश्वषिष्ठिविधायिनम् पुनरेव पालन तत्परम् संहरन्मत्तमथ प्रपञ्चमशेष लोक निवासिनम् क्रीडयन्तमहर्निशम् गणनाथ यूथ समावृतम् चन्द्रशेखरमाश्रये मम किम् करिष्यति वै रुद्रम् पशुपतिम् स्थाणुम् नीलकण्ठमुमापतिम् नमामि शिरसादीवम् किम् नु मृत्युः करिष्यति कालकण्ठम् कलामूर्तिम् कालाग्निम् कालनाशनम् नमामि शिरसादीवम् किम् नु मृत्युः करिष्यति नीलकण्ठं विरूपाक्षम् निर्मलं, निरुपद्रवम् नमामि शिरसादेवम् किं नु मृत्युः करिष्यति वामदीवं महादीवं लोकनाथं जगद्गुरुम् नमामि शिरसादेवम् किं नु मृत्युः करिष्यति देवदेवं जगन्नाथम् देवेशम् वृषभध्वजम् नमामि शिरसा शिरसादीवम् किम् नु मृत्युः करिष्यति अनन्तमव्ययम् शान्त मक्षमालाधरम् हरम् नमामि शिरसा शिरसादीवम् किम् नु मृत्युः करिष्यति आनन्दम्बरमम् नित्यम् कैवल्यपदकारणम् नमामि शिरसादीवम् किम् नो मृत्युः करिष्यति स्वर्गापवर्गदातारम् शिष्ठि स्थिन्त्यन्तकारिणम् नमामि शिरसादीवम् किम् नो मृत्युः करिष्यति नमामि शिरसादीवम् किम् नो मृ মৃত্যু কষ্যতি কেমন মৃত্যু কৃষতি নারায়ণ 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 নারায়ণ